दिन को बढ़ाइयो रे, मैं नौतन आई बात। मेरे मान को बढ़ाइयो रे, मैं नौतन आई बात। बीरा ऐसी डोर घुमाइयो, बीरा ऐसी डोर घुमाइयो, मेरे बागों में बरसाइयो रे, मैं नौतन आई बात। मेरे बागों में बरसाइयो रे, मैं नौतन आई बात। बीरा सामण कैसी लोर, बीरा सामण कैसी लोर, मेरी थाली में बरसाइयो रे, मैं नौतन आई बात। बीरा मान को बढ़ाइयो रे, मैं नौतन आई बात। बीरा ऐसी डोर घुमाइयो, बीरा ऐसी डोर घुमाइयो रे, मेरे बागों में बरसाइयो रे, मैं नौतन आई बात। मेरे थालों में बरसाइयो रे, मैं नौतन आई बात। बीरा ऐसी डोर घुमाइयो, बीरा ऐसी डोर घुमाइयो रे, मेरी थाली में बरसाइयो रे, मैं नौतन आई बात। मेरी थाली में बरसाइयो रे, मैं नौतन आई बात। मेरे मान को बढ़ाइयो रे, मैं नौतन आई बात। मेरे मान को बढ़ाइयो रे, मैं नौतन आई बात। बीरा ऐसी डोर घुमाइयो, बीरा ऐसी डोर घुमाइयो, मेरे परसों में बरसाइयो रे, मैं नौतन आई बात। मेरे पंचों में बरसाइयो रे, मैं नौतन आई बात। बीरा ऐसी डोर घुमाइयो, बीरा ऐसी डोर घुमाइयो रे, मेरी थाली में बरसाइयो रे, मैं नौतन आई बात। मेरे मान को बढ़ाइयो रे, मैं नौतन आई बात। बीरा ऐसी डोर घुमाइयो, बीरा ऐसी डोर घुमाइयो, मेरे आंगण में बरसाइयो रे, मैं नौतन आई बात। मेरे मान को बरसाइयो रे, मैं नौतन आई बात। मेरे मान को बढ़ाइयो रे, मैं नौतन आई बात। बीरा ऐसी डोर घुमाइयो, बीरा ऐसे मान को बढ़ाइयो रे, मैं नौतन आई बात। बीरा ऐसी डोर घुमाइयो, बीरा ऐसी डोर घुमाइयो, मेरे सिर पे बरसाइयो रे, मैं नौतन आई बात। मेरे मान को बढ़ाइयो रे, मैं नौतन आई बात। ओए सुखी, घड़े के लेके कुश्ती करण आ रहा है यार। दो बोतल पिए से, दो ल्याण चल गया, तगड़ा नुकसान कर दिया। मेरी सासू है, मैं तो न्यू कहूं था इतनी सीधा कर दिया। यो पंडा धरया धरया नू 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 हलण लाग रहा था, मैं सीधा करूँ था, यो गोला बत्ती खा गया। सोच के नाई दूबरो, तू लिया ने बियर। ना, पैग मार। देख क्यूकर हो रहा सा। भाई, इसकी है ना जिंदगी इतनी ही थी घड़े की। साले खोल खोल के ले रहा तू तो इन्ना पहले। अरे मखाड़ा जड़ पड़वावांगे, इसतै अच्छा उड़ै वो ओपनर था ना, उस तै कर ल्या, कुछ भी नहीं। आंगली दे के खोलण आले ही है, ओपनर था, फुर ओपनर था, मेरे से मरते मत बता कर। भाई, नशा में याद देना रे। हाँ, नशा, साले दो बीर हम तेरे नशा की करा के। सुन, तेरा ब्याह मंड गया है ना, मेरे पे कोई रोक टोक नहीं होनी चाहिए, इस टाइम डीजे का नागिन डांस करूँ पी के। घूंट मार। तू चाहे फांसी खा जाइए। फांसी? पी ले ना, सीळी है यार, यार। बेस रंग रंग द्वारा। ताई राम राम। कितने घर कोनी मिलते के? नो, मार, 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 नो बिगड़े। कटे से, हैं? हाँ। ये मूत कर चक्कर काटे से के म्हारे घर ने? ताई, ये के कहना रे, मूत के हो रहा है? तन्ने रे, तन्ने दारू पी से? ना, माँ। तो भगवान कसम, मैं दारू ए, नहीं पी रहा। ताई, सुखी ने मंगाई थी। बोलेगा? पीसे इसने दिए थे। दारू नहीं पी रहा मैं। अरे? देख, बियर पी ली, दो घूंट मार ली, मेरी माँ। पूछो मना। तेरा ब्याह सै इन बिगड़ेलां धोरै ना बैठा कर, कुत्त्यां धोरै। तो मैं सारी हाण थोड़ी पीऊंगा। तू चुप हो जा, मामा। ये चुप हो जा, तू सारी बात में बिगड़न लाग रहा, बेशरम माणस है। यो इसका दोस्त है मेरा। माँ, यो इसका, इसे ने कही थी मेरे की लहंगा करे ने, बोला तेरा ब्याह होया है, हाँ। बढ़िया सुथरी बहू आओगी, बियर प्याना तो मैं मरूंगा, फांसी खाऊंगा, न्यू करूंगा। मन्ने को करे। ना पियो मेरे ताई। अच्छा, तू सिखा सै। इसका गूगल पे चेक कर, ट्रांजैक्शन आईडी पाओगी। ठेका तो इसने रुपये गिरे हैं। सेल टैक्स में सब किमे है। और तेरे ती सौ बै न्यू कह रखी, एक भात का सामान के लेण गई, इतनी बार में गदर तार दिया। घर से आयो। तो मैं सारा सौदा ले आऊंगा, जो तू कहोगी ना, ये भी मन्ने माफ कर दे। और मेरा कोई खोट नहीं। तो इसका धोरै मन्ने बैठा ना बाजी। मैं इब भी साला धोरै बैठ के राजी नहीं, इन ले जावे सक धक्के मार के बाहर कर दे। और तू रे? चला पलट गया। ओ, बूढ़ी शक्ल का, कलम मुंह वाला, आज पाछै उरा ना जाइए। अच्छा? तेरे छोरे सुथरा हूँ, उरा ना जाइए। मेरा छोरा तो सुथरा है। ओए, ताई, ओ, काला हीरा है यो, असली डायमंड तो यो है। हाँ। ते लेकर है ना। डायमंड। ना, मैं किससे जाऊंगा? पाँच या पूरे पाँच मारे, यो न्यूए तो इसने खाली करके मार। हाँ। हंगा करके अंदर पे आई मेरे ते। मार, मार। मार, मार इसके। मैं उसने बताऊंगी जाके। किससे बताओगी? किस थाना तसल्ली करवाओगी? आज तक मेरे घर का बाहर भी पा गया ना तू। तीन नाड़ उड़ा दूंगी। अच्छा? तो कुछ ना। चल। मैं कौन आंदा, मैं आड़े रहूंगा भाई। अरे ओ रविंद्र, बकवास बहुत हो ली है। अरे बेचूंगा भाई। मेरी माँ का ओड़ा सोड़ा मत बोल रहा है, पहले देखे, यो तो ना पाल रखा पिल्ला, मैं कुछ ना बोल रहा। तू अपने घर आ जा भाई, जा। क्या जागा, मेरी की पीवा का और? मैं तेरे तो बता दी ने। और फिर नहीं सामने के लिए अड़ते हैं, समझ कर दोनों हमारे की माँ। तू अपने घर आ जा भाई रे। जा। अरे, यो नू कौन जा? मैं छोड़ के आऊंगी ना, बुद्धि पकड़ के इसका बाप का धोरा। मैं गलत करा सकते मेरे लिए। तै कित ले जाएगी मन्ने? मर लिया का ना, और तेरे बाप ना जाके बताऊंगी। आगी समझ में? सत्यानाशी। गलत क्या करी? मर जा रे। क्या करो भाई, के बात से? बात सुन ले देवर, इसका हाल देख ले, कितनी पी रहा है। और देश बिना की दारू पियो सै, मेरे छोरे ने प्याण लग गया वो। बाबू। पहले तो। तो भाभी, के बात होगी? ब्याह शादी में बालक पिए लिया करें, कौन सी बड़ी बात से या? हाँ बाबू, मैं वो नहीं पी, वो ना शौकीन पे मेरे ताई। ये भी झूठ बोलण लाग रहा से, हैं? ए भाभी, वहाँ भी कौन टेका थे, नाली में पड़न था, मैं ठा लिया इसने। अरे तो किमें शर्म कर ले तू, और बड़ी हो रही। बालका के धोरे क्यों जावे तू? ब्याह शादी में तो बालक नाचेंगे, कूदेंगे, मेरी बात सुन, खावेंगे। बात ना उंदन की तैयारी थी मार तो, ये बकड़ा ब्याह हो गया, घणा टाइम पड़या से, और यो तो बेशरम रोज कदे कित्ते पास, कदे कित्ते। ब्याह तो उसे दिन शुरू हो जाए जिस दिन ब्याह की चिट्ठी आ जाए है। अच्छा, मेरे तो ले ब्याह लगा ले, कल परसों कुओं पर पड़या था यो, हैं? जिबके ब्याह था, इधर रोज पियो सन कुत्ता। बाला तने शुरू ते ही झूठ बोलनी, कदे सच बोली भी से, तेरे छोरे ने प्याई से। हाँ बाबू, सही बोला। मैं अपनी मर्जी नहीं पी, बोतल भी इसका छोरा ले आया है। ले बस ही। मेरी बात सुन ले, मेरा छोरा दारू का हाथ भी कोन लगावे, और तेरे पर गेने भागा जा ना, जी बैठा से वो, और खबरदार से मारे घर ना आया तो, और मेरे बड़न की भी कोई जरूरत कोनी तमने। बाला, इब इन लक्षणा कारण तू कौन बने भी छोड़े के? तो और क्या करूं, मेरे घर में सड़दम तरवा लूं, बेइज्जती करवा लूं। अच्छा, खान पीन ते बेइज्जती हो गया है? हैं? हिसाब होया करे से कोई, बटेऊ चटेऊ आ जा, बहू आ जा घर ना, ले भाई, ठाली हो गए, फिर ही हो गए, जी पिया करें। हाँ, बहू आया पाछे कौन घर ने बड़न देगा और कौन जावेगा? तो बस तो, कोई जरूरत कोन थारे घर नहीं रहो, मैं तो आप ब्याह ले आऊंगी। हम तो हमारे घर ना, हाँ, बाकी सोच लिए। सोच रखी से। आगे खातर रास्ते बंद करे तू। जान दे बाबू, 70 ब्याह मने गाम में, इसका टिंग ठीक से, आज तो पाछे ना चल जी उनका। चल भीतर। बाबू, सॉरी मना, थोड़ी देर डांटी ना। चल। बेबे, चाह पानी पी अर नू बता, कुकर गेड़ा लग गया? भाई, गेड़ा क्यूकर लागे था? इब तन्ने बेरा है, बड़ली छोरी का ब्याह है, भात नोतण आई सूं मैं तो। अच्छा। बेली ले आई सूं और। चलो बे, बहुत बढ़िया। नू बता, रिश्ता कित करया? रिश्ता नू दिल्ली क्यां करया है भाई। अरे बे नू बता, मैं तेरा बड्डा भाई हूँ, तन्ने जमा याद कोनी आई भाई, बूझ लियो मैं रिश्ता खातर। भाई, वही बात से, तन्ने बेरा है, उसका किसा स्वभाव से। वो रिश्ता ऐसा करके आया है, मेरे ती आधी बात बताई से, सारी बात तो मेरे ती भी ना बताई। ये मैं थारे तक के बताऊँ, बता। चलो, ठीक से बेबे। अर तन्ने भी बेरा है, यो गाम गुम किसा होया करे, किसी ने नू थोड़ी ही भी भनक लाग जाए ना रिश्ते की, तो भांजी मारणी घणी बैठी से। जे हमारे किसी तै नू चुरगाए ना कर रखी, एक छोरी का रिश्ता हो गया। अच्छा, फिर नू बता, तू सीधी आड़े आई से के? भाई, बड्डा तो तू सै, तेरे धोरे आऊंगी पहला तो मैं, और किधर जाऊंगी बता? बेबे, तन्ने बेरा राहुल का कितना बड़ा है मेरे पे वो, और बेरा पट ग्या उसने तू आड़े आई थी, रोवेगा। भाई, मन्ने ऊके स्वभाव का दाऊं बेरा है, वो किसा है, पर बड्डा तो तू है। मेरा तो तेरे धोरे बेली टेकण का हक बणा है। पुष्पा, मैं मानू मैं बड्डा हूँ, फिर मेरे पेट पाप कोनी मन में। मैं जो मेरे पै पुगेगा ना, मैं नुए दे आऊंगा। फिर बेबे, बेली सै ना, दूसरे के ले जा। भाई, किसी बात करण लाग रहा है तू, ये तो अच्छी बात सै। अच्छा, भाभी कित जा रही है? इब तो आई हूँ, भाभी ते भी ना मिली मैं तो दाऊं। ये वा बाड़े बूड़े में गई हो किते, तन्ने बेरा उसका। इब्बे कुत्ते का बाज्या मारा 1 घंटा पहले। किमे दाऊं मेरे ते बोली चाली भी कोन्या वा तो, के बात? मन्ने तो इसा कुछ कह्या भी कोन्या उसती। अर वा बाड़े में भी चली गई, उसने नू बेरा है मैं बेली लेकर आ रही भात नोतण ती, तो उसने तो घरां होणा चाहिए। मानू बेबे होणा चाहिए, पर गंदा खानदान की है, इब नू बता, के कहूँ उसने? इब आगी ना आड़े, वा तन्ने भी सुणावेगी पांच चार, अर मन्ने भी सुणावेगी। मैं नू चाहूँ अक तू पहली चली जा आड़े तै उठ के। भाई, ये तो चाय तो पी है, रोटी पाणी तो कम तै कम खा लूँ है, तड़के नू भूखी चाल रही हूँ घर तै। ए, नू तो भला मान, या चाय बणा के दे दी ना, तन्ने बेरा है ना किसी है वा, इस पे भी रोणा पड़ जाए उसका। ठीक सै भाई, कोई ना, वो तो। अरे बेबे, 2 दिन हो गए, म्हारी बोलचाल तो बंद हो रही है। भाई, थारी बोलचाल तो कोई बात ना बंद हो रही, पर इब मेरा के कसूर है, हैं? जो तुम मेरे गैल वो अपना जो बोलचाल थारी बंद हो रही है, मेरे में हक काढण लाग रहे हो। ए, तू बुरा मानै है, रोळा किम्मे कोनी, नू बता, तेरा भाई जिंदाबाद सै, जो मन्ने देणा है ना, मैं दूंगा। ठीक सै भाई, तू नू चाहवै है ना कि मैं राहुल धोरे चली जाऊं। हाँ, उड़ै जा आ बेबे। ठीक सै भाई, मैं तो उड़ै चली जाऊंगी। ठीक, चाय पी ली के? बस पी ली भाई, थारी चाय। दाऊं। ठीक सै भाई। हाँ, ठीक सै, जा आ बेबे। बता, नौकरी वो लाग रहा, बेली आड़े ले आई है, खाला जी का बाड़ा है। ये सत्तर ढाल के गाड़ी ल्या ल्या के आड़े खड़ी कर दी, खेलना ना खेलना तोड़े हो गए इनने। भाभी। जी राम राम। राम राम, और ठीक सो? हाँ, ठीक सां। चक्कर चाण सकदे हैं? हाँ, बस भात नोतण आई थी। अच्छा। हाँ। भात नोतण आए हो? ब्याह पक्का धर दिया? हाँ, बड़ली छोरी का कर दिया ना रिश्ता, दिल्ली के ना। सुणो के? आड़े है के भाई? आड़े है। अरे वाह ना री। राम राम जी। राम राम, ठीक सै भाई? हाँ, मैं ठीक सूं। वो क्या बड़ली छोरी का ब्याह धर दिया? तमने बेरा था के? ना। फोन कोनी करया के तेरे जीजा ने? किसी बात करण लाग रही है भाई तू? बेरा कोनी, बात तो कर रहे थे, भूल गया होगा वो, बेरा है उसका दिमाग। करिया हो तो वाणे ठाणा था, वो तो कर देता। किमे हमने मानती हो तो फोन करे। यार देख लो ने, ये बटेऊ पे ढाला है। अरे छोरी तो तू है म्हारी, बटेऊ पे के ढालो जीजी? पर मैं तो बस काम कुम का थमने बेरा ही सै। के हो रहा है छोरी ऐसा काम? छोरी आते तो मैं काम दो छोरी ना बने तू, ठीक सै, तेरे तो ऊपर होके जीजा किते चाले सै। अरे एक बात बता ने, कुण सा काम, दो दो छोरी हैं, इसा भी के बिजी होना। अरे लुगाइयां का दिन का छोरी छापरी कोना, सब किमे एकली करे हैं। वह भी तो भाइयां ने आगे राखे सब। क्या है, मैं रिश्ता देखा जाएगा तो भाई ने ले जाएंगी, पक्का करेंगे तो भाई तो पूछ के करेंगे, डेट लिकड़वाऊंगे तो। अक भाई तेरा ब्योंत है कि ना, इब अरे यो तो ब्याह धर ल्यूं। मन भाई, मन इस बिना तो अपना काम चाले कोनी, इस मारी आई सै। गामड़ा में कित जागा? भाई, राजा। भाई, तमने बेरा डांगर कितने बांध रखे हैं हमने। अरे उन्हें के सारे तो काम चल रहा है। भाई, ने भूल के गई, यो के बहाने देवे तू? ब्याह धर लिया तने, रिश्तेदारी बुला ली तने, सारा गाम जोड़ लिया होगा, ब्याह धर लिया। मन्ने जब मैं बताने लग रही, इसके जीजा तो मन्ने कह दी थी, और वो कहा भी था मैं कर दूंगा, मन्ने के बेरा, वो भूल गया क्यों रे? अक भाई नू करिए, मेरी भाभी ने 1 महीना पहला भेज दिए, नू कर दिए, और तू के लागे भाभी? के लागे इनकी भाभी? भाभी तू, मन्ने कदे कोई फर्क करया है के? मन्ने के बेरा उस, मैं बस वो जीजी, बयानेबाजी ना करे, सुथरी ढाल जाणू सूं। ईब तो तने यो गर्जा ते दिख गया, क्योंकि इसने नू बेरा पाटड़े पे भी तो चाहिए। नू बता, ये तेज की भाणजी का ब्याह था, हैं? उसकी बेबे 1 महीना पहला लेगी थी उनकी बहुआं ने। तो इज्जत करे अगली, मानने है रिश्ते ने, लोक दिखावा ना करती वे। अर तो लोक दिखावा हो रहा है, बेरा पाटड़ पे ना गए। अरे एक बात बता जीजी, तू धर के ब्याह बैठ गई, ये म्हारा ब्योंत ना हो तो, अरे म्हारा धोरै आमदनी ना हो तो कितना भरांगे भाई भात, कितना गूठा टेक के भरांगे हम एकदम, तेरे तो जरा सी लागी। भाभी, थमने तो बेरा है, बस थम पाटड़े पे खड़े हो जाइए, मन्ने कुछ ना चाहिए। बस नू गाम राम ने नू दिख जाए, हाँ भाई भाभी आ रहे थे, तो सबने अच्छा लागेगा। हाँ, हाँ, सबने तो अच्छा लागेगा, बेइज्जती तो म्हारी होवेगी। अक सुसरे नंगड़ हैं, खाली हाथ आ खड़े होए। तन्ने दाऊं बेरा सै, खाली हाथ तो कोई ना जाया करे। चढ़ोड़ा भी लाख 2 लाख ने तो लेके बैठेगी तू। तन्ने कोनी बेरा, पूरा टोरा मारण आई सै। देखे ने, इब किमे इसा मुंह बना रही है, बोलेगी इब किमे। अरे एक बात बता मन्ने तू, तू आड़े ठा के ल्याई इस बैगड़े ने, तेरा बड्डा भाई जड़ में बसण लाग रहा है, उसके जाती। बड्डा तो वो ही सै। फिर भाई थमने के लागे, मन्ने पहला तो बेली उस जगह टेकी थी, फिर वो भी नू बोल्या, भाभी भी मतलब मुंह तो ना बोली, और नू बोल्या बाड़े में जा रही है, बस चाह चा पी के आई हूँ। फिर वो नू बोल्या छोटला बुरा मान जाएगा। सही करया तेरे गेली कत्ती उसने, ठीक है, सही करया कत्ती। है क्यों? इसा खानदान में म्हारा कोई भी कोनी, तू कड़े ते पैदा होगी? जाओ ड्यूटी पे जाओ, क्यों वार करण लाग रहे, जाओ ड्यूटी पे। गलीच। जाओ, जाओ। हाँ बे, देख लिया जीजी, हैं? ये बड्डी है तू, तन्ने नू शर्म आनी चाहिए, तेरे छोटे है, लाडला भाई है, कम ते कम इसकी कदर करूं, बड्डा है उसकी कदर करूं। तू तो किसे की सगी कोनी आई। ठीक सै, आए का झोला तो धरवावांगे, आई सै चाह पानी पी, कोई गीत गवाण की जरूरत कोन्या। म्हारा जिस हाथ का उत्तर बनेगा, हम दियांगे पाटड़ा पै चढ़ के। ठीक सै, कदे नू सोच रही हो, पहला बादशाह तो मैं बेरा ना के ले ल्यूं पे। म्हारे धोरै कोन्या। भाभी, मैं तो अभी थोड़ी देर पहले भी नू कहूँ थी, मन्ने कुछ ना चाहिए। करणी मर कथनी में फर्क होया करे जीजी, रहन दे इतनी महान बनन ने। तो जा तो पूछी को ले आऊं चाय घूंट बना के। हमें तो करना ही पड़ेगा, शर्माओ हमने तो लोग आगे, के करां? मरगी थारी माँ टेम ते पहले। पी ली भाभी थारी चाह। म्हारा सर करगी सब किमे। ये बुरा भी लाग गया इस महारानी ने। ये देख लो ननद, कितने माटी पिटवाए बिना ना रहती। काम पूरा करना है भाई, मोए नहीं पाओ, कोडाने देख ली। के बात है, की ढाल आगी? क्यों, की ढाल आया करे? मेरा घर है, आ ना सकती के? पर तो आज तो गीत गात गवा उठे, रात ने डटा सवेरा आवां। गीत गवाण जोगी अर बैठण जोगी तन्ने छोड़ी थी के मैं? क्यों, मन्ने इसा के कर दिया? तेरे ते रोया करती। अक रिश्ता करण जा है ना, ते ले जा कोई से बड्डे भाई ने, पर तू ना एकला पड़ोसियां ने ले जाएगा, पर मेरे भाई भाभी की तू जात नहीं पूछता। छोरी उनकी सै अक मेरी सै, मैं चाहूंगा उठे रिश्ता होगा और मैं चाहूंगा उसने लेके जाऊंगा और उसने बुलाऊंगा। फिर वे तेरे रिश्ते करने में भांजी कोन्या म्हारे, बस नू था अक तेरा भी हाथ ऊपर ना रहे और उनकी भी मैं कट जाती। ये उलाहने मेरे तै मन्या देवे, अक मैं उनने ले गया कि ना ले गया। नू कह दे ना कि मैं बड़न कोन्या दी उनने घर ने। के बात है? लिकड़ दिया भाईपणा, यो ए था के भाई है? आज मेरे भाई भाभी मेरी जात ना बूझते ना, उसका कारण सिर्फ और सिर्फ तू है, ठीक? अब तो मेरे पे क्यों नाराज हो? सुसरे मैं कोन्या बुलाना चाहता, ना मैं उन तै किमे मतलब रखना चाहता, क्या खातर मेरे गैल पड़ रही है? अरे मतलब मन्ना राखे ना, पर ईब देख बाणा है, छोरी का ब्याह है, भात तो वे भरेंगे, और भात भरे बिना ब्याह कोन्या होंते, ठीक? जिनके मामे कोन्या होंदे, उनके के ब्याह कोन्या होंदे? पर फिर वे सैं। सैं तो सुसरे ने क्यों ताड़ दी फिर? ये लखण कोन्या उनके यार, जमल रिश्ते तोड़ राखे सैं। कितनी बै कहूं तन्ने मैं, कित बैठण उठण। हाँ, मन्ने कोन छोड़ राखी तू बैठण उठण जोगी। हाँ, तो अरे ना छोड़ राखी। तन्ने मैं ना रख्या। अपनी गलती मेरे ऊपर मना थोपे। अरे तुम के हो? मेरे नू समझ में ना आती। जिस दिन ते इस घर में ब्याह ले आई थी ना, तेरी माँ ने गैल दबाए राखी। और किस कारण? मैं छोरी छोरी पैदा कर सकी, तमने छोरा ना दे पाई। बस यो कारण है, मेरे हाथ में थोड़ा ना है वे चीज। घर की नाम ना चालै, अक किसका आग ला दे ढूंढ के। इब कौन सा मरया पाछे में? तू रहण दे, जो लुगाई की इज्जत नहीं करता ना, उसने भगवान देखे, बताऊं तन्ने मैं। हाँ, लुगाई की इज्जत ना करते रे, अपने लखण ना देखती। के लखण है मेरे? हैं? के लखण है मेरे? मेरे हाथ में के छोरा पैदा करना, छोरी पैदा करना? अरे भगवान ने म्हारे कर्मा में दो छोरी लिख राखी थी, होगी बस। इब मैं छोरा कित ते ल्याऊं? करम तो तेरे फूट रहे सै, जो होया कोन्या, समझ गी? अर या मेरी माँ की वो हो रही सै, जो उसने मैं दूसरे के ना ब्याया, ना तो मैं ब्याह ल्याऊं ना, तू रहे तन्ने दिखाऊंगा छोरे होंदे। ठीक, ठीक है, कोई बात कोनी है। मरने भी से भीतर लेके आगी टेस वे बाग है, बड़न तो आप ना दी। इस वक्त ना भी दवाना पड़ेगा, देख गया मन ढंग। मेरे जी हो जा भाई, क्या? ना ही पाणी आंदा। राम राम भाई। राम राम राहुल। और सुणा भाई। ठीक ठाक है। के कहो थे? अरे कहूँ के था, वा पुष्पा आई थी, ये भात का भाई दिन लबाण लाग रहा है, तो किमे तैयारी तैयारी कर लें। तैयारी के करण लाग गया था? अरे रुपये तन्ने देणे हैं, दे दे। रुपये दे दे, दे दूँ कित तै भाई, तेरे बेरा जमींदारा है मेरे पे, और के है? तन्ने तो वैसे आगे पीछे मैं दिखूं सूं। के बात भाई, ऊपर की कमाई आवै मेरे धोरै। भाई, कमाई की बात कोनी, तेरे ल्यूं हूँ तो उल्टे भी द्यूं हूँ। अच्छा, वा माँ मरी थी, काज में रपिये मन्ने लगाए थे, 18,000 बाकी सै, दे दे फिर वे भी। काज कर दिया, के स्यान कर दिया, माँ कित रह्या करदी, तेरे धोरै, पिलसण कौण खाया करदा, तू। अच्छा, कै रपिये आया करते माँ के? 2,500 रपिये। अर कैंसर पे कै रपिये लागे थे, बताइए एक बार। अरे रहण दे राहुल, तेरी सदा की नीत सै, इतना लांबा खाणा। 4 लाख रुपये लाग रहे सै ऑपरेशन पे, फिर वे भी दे दे। दे दे। अरे एक बार छोरी, तो जब भी आंदी, बेबे कित जा है, उड़ै जाऊं राहुल के, तो ये भात राहुल ए भर देगा, जेपी ना भरे। पे टाल कर दे, बेइज्जती तेरी होगी, मेरी ना होवे। तो मैं तन्ने भी कहूँ सूं, कित सुत्या तू? मेरे पै जिसा होगा ना, उसा मैं कर आऊंगा। अरे एक चीज और है, हैं? वो बटेऊ देख लेना है, कितना स्याणा बण रह्या सै। घणा, यह मैं तन्ने कहूँ, तू मानता तो कोनी। कदे बुझे हाँ पी, रिश्ता कर लिया, कदे भाई जाया करे, अगले भाई से मामे आ जा। कौन सा बुलाया आपणे मत? क्या ना बुलाओ थे? फिर? उनका काम चल रहा सै। अरे अरे, इसा ए बेशरम तू, बड्डा तू सै। भाई, नाम बड्डा है, मन्ने कोई ना बूझदा, बड्डा बड्डा करी जाओ। कोई बात कोनी, एक काम कर, यो जो टप्पे डेरा है ना, यो तो अपन ने काटना ही पड़ेगा। तो भाई काटना पड़ेगा राहुल, मेरी बात सुन, मेरी फसल आओगी, उस पर मैं तन्ने कर दूंगा, ठीक सै? अरे भाई घणा जोर ना लगावे, हलवा सा टला दे बाणा यो। ठीक सै तो। नू बता, ये बाप टूट के मर जावांगे, काल नै बालक सै अपने, के करेंगे भाई? या तो बात सै। ये मेरा छोरा तो हॉस्टल में जा सै। भाई, ते तो जा सै, नौकरी करे है, मानू तेरी बात मैं, लेकिन भाई नू बता दे, मेरे क्या आमदनी है? और 6 महीने में फसल दिखा है, किते बीज के, किते खाद के, किते ट्रैक्टर के, पहले अगले हैं। थोड़े बहुत तो कर लिए, कदे मेरे पे बुध होया यार तू। ठीक सै कर लूंगा, फिर जो बात कहूँ सुनवा ध्यान में होगी। और फसल पे ये 18,000 भी दे दिए। सिर का बोझ पाया पाया करे। ठीक सै, मैं जाऊँ सूं। ठीक सै। देख लेंगे। अर भाभी ने कह दिए, वा घणी फिर तेरा ताली सै। कोई ना, कह दूंगा मैं। बता, आ जा है भाई, तू कर ले, नौकरी आप लाग रहा, बात मेरे पे मारेगा। माए। हाँ। के करण लाग रही है? ये कूलर ना हटाऊं, कबाड़ हो रहा यो। रोटी बनानी भी रह रही है, आधी की रोटी सेकण दी तेरे बाप ने। फिर बोला, पहला इसने कर दे, पाछे रोटी सेक दी। तने बेरा होगा तगाजा, बाजार में जाना सै लत्ता कपड़ा लेण ती। माँ, उसका तगाजा तो ठीक सै, मन्ने तेरे ते एक बहुत जरूरी बात करनी है। तन्ने के जरूरी बात करनी है? तन्ने के टेंशन हो रही है, मेरे नू बता दे। माँ, जितना ही तेरी सोच है ना, तो उतना ही सोचे जावे है। अरे पूरी बात तो सुन लिया कर कदे तो। बात तो तेरी जब सुनो ना, तेरा बाप दिमाग में बैठा रहे मेरे, ठीक है? तन्ने बेरा नू का छो किसा है। अरे आई हूँ ना जब तै गैल दबा रहे हैं, तो तू क्यों खामखा में वो कर रही है? तू सट दे नै बता दे, मन्ने के काम है। यो ब्याह का लत्ता कपड़ा ठा लूं सट दे ही। माँ, 1 घंटा हो गया जो ब्याह ब्याह करा गड़बड़ा रही है ना, इस ब्याह के बारे में बात करनी है मन्ने। तू भला ब्याह की क्यों टेंशन ले रही है? और तन्ने लत्ता कपड़ा के मैं लेके आना हो जो तेरा पसंद हो, तू भी चाल पड़ गैल, पर ब्याह की टेंशन तू मन्ना लेवे, मैं और तेरे बाप बैठे सां। माँ, इन लत्ते कपड़े तै हट के भी कोई बात हो सके है। के बात सै, बताती कोन्या, घुमाए जाएगी बातां ना खड़ी खड़ी आड़े। मन्ने काम बहुत घणे, मेरा इतनी भड़क हो रही है ब्याह न लेकर न। माँ, बात या है, मन्ने नू लागे है कि जीजी है ना इस ब्याह तै खुश कोना। खुश कोना, तन्ने क्यों लागे है? अरे उसने कही थी, अक मैं ब्याह कर लूंगी माँ, और उसने हाँ भरी थी जब बता। अरे वो बात सै, थोड़ा ये ब्याह की तारीख टिक रही है, नजदीक आन लाग रहा है, तो थोड़ी बहुत तो घबराहट होया ए करे। माँ, मन्ने कोनी बेरा, वा घबरा रही है कि और कोई बात है, पर जद भी उसके कमरे में जाऊं ना, रोंदी पावे है, ना कोई बात बताती की। देख माँ, जै वा इस ब्याह ते राजी ना है ना, तो तम टाल कर दो करण की। पागल है के तू? तेरे दिमाग में खराबी आ ली के? ब्याह टिक लिया, दिन टिक लिया, सब के माँ हो लिया, हैं? अरे ब्याह की टाल करवा दे। तन्ने बेरा ना तेरे बाप का, हैं? जिस दिन ताई हूँ ना इस घर में, मन्ने बेरा है मैं क्यूकर रह रही हूँ अड़े। अरे ईब जे ये बात कह दी ना मन्ने तेरे बाप ताई, अतः देख ले, जान तो मार कने अड़े इस खड़े मारे खोद कने दाब देगा। माँ, वो तो फिर भी बाप सै, तू तो माँ है, अपनी बेटी की भावना समझ सके है। तू उससे बात तो करके देख, और कोई बात है ना तो उस समस्या का हल कर सके है तू। देख, मेरी बात सुन ले मंजीता, ये भावना भूवना समझ समझ कै नै मैं आड़े ती पहुंची हूँ, ठीक, पर मन्नै कोई सिला नी मिला इन भावना समझ कै नै। आई थी जब तेरी दादी की सारी भावना समझी, पर मन्नै सारे उल्टे जवाब मिले, ठीक। कोई किसे नै मेरे ते प्यार नहीं करया। न्यू तेरा बाप सै, कत्ती उस्से की पैड़ा पर चल रहा, मेरी सासू की कमी महसूस कोना होण दे रहा तेरा बाबू, ठीक। अरे मैं तन्नै न्यू कहूँ, तन्नै भी कहूँ और तेरी बेबे नै भी कहूँ, इस घर में है ना, आराम तै नै न्यू करकै नै अपना टाइम काढ लो। अर पढ़ना ना तो पढ़ने पे ध्यान दे ले, सीधी आया कर कॉलेज में तै चली जाया कर। यो भी शुक्र मना, तेरे बाप नै तेरी हामी भर राखी, तम पढ़ा लिखा दी, वो आड़े ती पहुंचा दी। अर जब नहीं पढ़ावै ना, जब देख ले, उकी सोच तन्नै बेरा ना किसी है। ये तो गाम में रहवै है, थोड़े बहुत एक आधा यार दोस्त इसका शहर का सै, उन्नै इस तक कह रखी है, कोई बात ना भाई, छोरियां नै पढ़ा ले, अपने पायां पे खड़ी हो जाएंगी, सुथरा वर मिल जाएगा, घर मिल जाएगा। तो माँ वा न्यू रोंदी मेरे तै कोनी देखी जाती, तू तो बूझे कोनी उसकी। मैं तेरे तै कहूँ ना, ये बात ना आड़े दाब दे अर अपने काम तै काम राख लो, सांस भी नी पाड़ दोगी, उसनै दुख सै अक नहीं सै, ठीक? ठीक सै, अपने आप तै मतलब राखो बस, बाबू के डर के कारण है ना, किसे की कुछ मत बूझिए। अर उसनै न्यू कह दे, तैयार हो लेगी, कपड़ा लेके आणा है बाजार में तै, अर दो चार रोटी तो तू घाल दे, मैं कूलर नै डगा दूं आड़े तै। मन्नै बेरा है, मन्नै के सुख मिल रहा है आड़े, अपनी अपनी गाए जाएंगी। बता, न्यू थोड़ी होया करै, आज तै काल हो जा सै। रड़ा काम हो रहा सै आजकल आळियां का तो, सारी मर्जी चलानी बिना काम की। के हो गया माँ? के हो गया? न्यू पूछ के ना होया। भूत आ रहे के तेरे में? एकली बैठी बैठी तो काम ना करया जांदा, किमें किमें बकण लाग रही है। और भाई, भूत ए आवें सैं, बड्यां के हाथ तै पीसे खर्चे जां नै, जिब उनके हाथ तै उन्हें भूत दिख्या करै सैं, उनके हाथ तै बरते ना जाया करै सैं। आगी समझ में? इब तू न्यू बता, वा इब तो पहले मनमानी चलावै सै, तो आगे के न्याल करेगी भाई? तो किसे बिराण ती थोड़ी दिवा कै आई, तेरे घर की होण आली बहू है, बता के 10-15 हजार रुपये फालतू लागे, जी लिकड़ गया तेरा? जी सच्चा लिकड़ गया, 10,000 रुपया में लहंगा चुन्नी खूब सुथरा आवै सै, मैं देख के आई थी, अर मैं के नया ल्याऊं? अरे माँ, थारा टेम किमे और था, दामणां में तम पूरी जिंदगी काट दिया करती। अरे वा होगी ना छम छम करती, जी लागा ढूंढ में। हाँ बेटा, हम के कदे नई आई थी, हमने के ओढ़ण पहरण का बेरा सै, घणी मंडासा मार के सर पर ना बिठावै इब्बे, आगी समझ में? तो इसा लागे बेटा, तू भी कती रांडिया हो लिया, आण तै पहले ही। देख माँ, ब्याह में तो करे ना, 5-4 हजार रुपये फालतू फूक दिए तो के फांसी आएगी? अरे वे मेरे बाबू की पिलसण आण तो लाग रही है, काढ़ के मार कड़क दे 20,000 रुपये और मैं तो न्यू सोचूं था कि हार हूर और दुआओगी किमे। हाँ, टूम तो मेरे हिसाब की घालूंगी, पर न्यू थोड़ी ए सै अक कती गफलत उड़ावांगे, हिसाब भी देखणा पड़ेगा घर में, पाछे भी बरतण ना चाहिएंगे, उसके फिर नए नए शौक पड़ जाएंगे। और के करके मानेगी माँ तू? 5,000 रुपये फालतू तो के लाग रहे, रगड़ गा दिया तन्नै तो। टाल कर दूं ब्याह की, फिर राजी है? जब तक देख ली बंदड़ी, मेरे बेटे का ब्याह करूंगी, सुथरी बहू ल्याऊंगी, ये वो लहंगा बाबत तू भिड़ाण लाग रही है। आगे आगे के बेरा कितने खर्चे होंगे ये ब्याह में, रुक जा। बाबू की पिलसण तो आवै सै, बर्बाद करण खातर कोनी आंदी। और रही बात घातण पर पीसे गेरण का के फायदा सै? आगे बढ़िया खावांगे, बढ़िया पहरावां उढ़ावांगे, और पाछे वा तेरी बुआ तो आज लाली ल्या दे, आज लिपस्टिक ल्या दे, छका लेगी तन्नै जमा। हाँ, मेरी बुआ और बना दे। ए, तेरा भला हो जा, माँ कितने के रिश्ते बनाओगी, चाहे तो बुआ ए बना ले, चाहे बहु ए बना दे मेरी। और को खंडाना मन्नै रुपया के कर दिया, सपना चौधरी का डांस देख लिया स्टेज पे पकड़ा। तू एक काम कर, घणा तो बोलै मत ना, लपर लपर मन्नै कोन्या सुहांदा। तो तेरे और लत्ते जुत्ती ल्या जाके ना, अच्छा, अपनी फुल तैयारी राख, और दो चार सूट मैं भी ल्याऊंगी मेरे। मेरे मामू और ल्याऊंगे, मैं क्यों ल्याऊं? अरे एक दो और ल्या पाछा, फेर जागा, पाटड़ा फेर होया पाछा, फेर भी जागा लेण खातर, और 2-4 बै जागा, मेरा बेटा सुथरा लागेगा पहरा ओढ़ा। वो उसके मेरे ताऊ रामफल गया ना, वो कपड़े की दुकान कर रहा, उसके 15,000 रुपये दिए, ये लत्ते लत्ते मैं लिया आया, ठीक सै? अच्छा रे, बताई भी कोनी ना दिखाए, और वो रुमाल रुमूल सारी चीज लिया आया कि ना? गीता खातर कर रहे इन बाकड़ियां ने, कर ले, मेरी गेल्या मत पड़। ठीक सै भाई, बाकली तो बना दूंगी, बस इब तो फटाफट बहू आ जाए घर में। मेरी माँ का जाया बीर हीरा बंध ल्याया चुंदड़ी सै जी, जा क्यों न ल्याया। जड़ पड़ खूंटी धरूं तो ललचै जी, चुंदड़ी ओढ़ूं तो। भाई गा लो ना गीत। गा दिया। और गा लो। ठीक बात ही आवेंगे मेरे यारा सकेरिया री, के बात ही आवेंगे मेरा माथा पर करी। नणदां का भी किमे हक होंदा होगा। 2 मिनट रुक जाओ तुम। हाँ। ये पाटड़ा ठा ले। आ जाओ, पाटड़ा ठा ले, ठा ले मुझे तो ठा ले। हाँ। मेरा थोड़ा सा काम हो रहा है, सर देना हो जाता काम। हाँ। वो बेबे घर ने कोनी। बेबे घर ने कोनी, पागल है, तेरा दिमाग सटिया ले के, कि मैं खाया पिया चक्कर आ रहे होंगे तने। माँ, मेरा दिमाग ना सटका रहा है, तू भीतर जाके देख ले। भीतर जाके देख ले, आड़े होगी, वो तैयार होने की कहती, वो पार्लर में जा रही थी पागल। तू रुक, मैं फोन करूँ। हेलो, वो दीदी, मेरी बड़ी बहन का मेकअप करना था, वो आई है क्या? ठीक है। माँ, कोनी उत भी। फिर मैंने तेरे तै नू कही थी, तू गैल चली जाइए। पागल है के, तने क्यों आती, क्या दिन ना गई तू? माँ, अगली पार्लर ताईं तो पहुंची ना है, किसकी गैल चली जाऊं? वो रास्ते में एक सहेली ने और कहा थी, कदे उस धोरै जा रही हो, उधर भी फोन करे तो बात कर ले, वो सुरेखा, सुरेखा नाम बताओ थी उसका। वा दे उसकी गैल ज्यादा रहा करे। क्यों पागल हो रही है? क्यों जगह जगह फोन करवाण लाग रही है? मन्ने कही थी तेरे तै, वो यो ब्याह करके राजी कोनी, पर तन्ने मेरी एक बात को ना मानी। इब के जवाब दोगे बाबू ने? जवाब तो मैं के दूंगी, मन्ने खुद समझ में ना आ रहा। यार, मेरा तो यकीन ना कोना होता, वा नू कित जाओगे? अपना बहम होगा यो। मन्ने सारे ढूंढ ली और डेली कमरे में बड़ बड़ रोया करती। कदे मुंह तै उसने बोल के नू कोनी बताई कि बेबे या बात नू है। माँ, नाटी थी कि यो रिश्ता मत करे उसका, पर तन्ने मेरी एक भी कोना सुनी। मेरे तो नू समझ में ना आ रही, मैं तेरे बाप ने किस मुंह तै बताऊंगी कि छोरी घरां कोन्या? अरे तेरे बाप तो मार देगा जान। बाबू की तो छोड़, बारात सिर पै आण नै हो रही है। किस किस तै के जवाब दोगे? पहले नाट जाते ने तो या आफत टल जाती। हे, नू थोड़ा ना मेरा तो ऐन टाइम पे म्हारे मुंह पर नू कालख पोत करन चले जाएगी। मेरे तो कुछ समझ में ना आ रहा के कहूँ तेरे बाप तै, मैं बाबू तो बात मैं तो इतनी डर लग, मन्ने तो वो मन्ने मार देगा, कह देगा, "तेरे तो ये छोरी ना संभाली गई, तू कड़े थी, तेरा ध्यान कित था? तन्ने ध्यान देना चाहिए था, के करे है, उस गैला कौन भेजा तन्ने, कौन नहीं भेजा।" मैं तो घर ते किते का नाम लेके थोड़ी गई है, वो तो मन्ने कमरे में ना पाई और मैं उसने पार्लर में जाण खातर बुलाण गई थी। पार्लर में तू बुलाण गई थी? हाँ, पर वो अपने कमरे में ना थी उस टाइम। नू किस तरह हो गई मामला? कुछ घर में इतनी बड़ी बात होगी, भनक भी ना लगी। तू उस दिन तू बताओ थी मेरे तै, मैं यकीन कर लेती तेरी बात। अब तू आज या नौबत को ना आती। बाबू से बात कर जल्दी। बाबू तै के बात करूँ, मेरी हिम्मत ना होती। मैं तेरे बाप तै के कहूँगी मैं, मेरे तो कुछ समझ ना आ रहा। माँ, बात करेगी ना जब काम चलेगा ना, सिर पे बराती आ लेंगे जब और बड्डे बेइज्जती हो जाओगी। इब्बे तो बाबू ने परान के परान भेज देगा। माँ, कर ले ना बातें। हाँ। ठीक है। मैं शुरुआत कित तै करूँगी मैं? तू मैं तेरे गैल चलूँ, चल। चल, चल, ये तो ठीक है। जब नू कही थी, ये काम आओगे, इन्हें धो के धर दिए, फिर ना क्या न क्या एक हाथ लाग रहा थी कोने। पर नू कही थी, इन्हें धो दिए बड़े है। ये फिर अब चाहिए, ये बता कितना? मेरे तो के बीमारी सै, क्यों माए गुण गुण करण लाग रही, किमे बात सवा बतांदी कोनी, किमे बोलो भी की? तान्या घर छोड़ कर चली गई, बेरा कोना कित चली गई। आड़े तै तो पार्लर की कहवै थी और उल्टी घरां ना आई। वा मने लागे घर तै पाट आ गई। के कहे है? पाट आ गई? तू कित थी? के करण लाग रही थी? तेरे पे एक बार छोरी कोनी संभाली गई। और नू बेरा था ने, अक आज बरात आओगी। और आज तक नहीं बेरा वा सै कित कित नहीं। बाबू, फिर इसमें माँ की के गलती है? माँ तो अपने काम लाग रही थी। तो और मेरी गलती है सारी। मैं बाहर भीतर का संभालूं, घर ने संभालूं। फिर बात ही लिए है, फिर और काम करण लगी ब्याह में। तन्ने तो न्यू बेरा कितने सारे काम हो जाए, फिर मैं ठाली थोड़े ना। काम हो जाए, तेरे संभालू ना सब। एक बार इंगटी को संभाली गई ने, बारात बाहर न पाई बैठी, के जवाब दूं मैं उनते? सै कोई जवाब? जवाब तो क्या होता, पर इसमें सच में म्हारी तो कोई भी गलती कोनी। अरे तू चाहवे नू थी, अच्छा इसकी माणसां बेइज्जती हो, नाक कटे इसकी। जितना पहले तै बेरा था इस चीज का, अक या काम करेगी यो। माँ, ऐसा क्यों चाहोगे बाबू? किसी बात करण लाग रहे हो तुम भी? तो और क्या होगा यो? मन्ने तो न्यू सोची थी ठीक ठाक चल रहा है सब, के मैं आप तो बता देते। आप हमने तो जान तै मार दोगे, क्या कर? फिर तू के सोचे है? ये मतलब छोड़ दूंगा, हैं? मेरी नाक कटा के धर दी थमने। अरे उस दिन तो के बेरा मारूंगा, छोड़ूंगा। आज मेरा राह बता दे ले, मेरा कौन सा राह है? जीऊं के मरूं, के जवाब दूं उनतै? अक छोरी पाट आगी घर तै। बारात ले जाओ मेरे बाहर न तो उल्टी। बाबू, माँ के मारा थी कि वो उल्टी आ जाओगी। उल्टी है। दोनों माँ बेटी एक सी हो रही है। वा उसतै पहले जवाब दे, वा उसतै पहले जवाब दे। फिर आप हकीकत क्यों ना समझते हो? हमने ना बेरा वो कोठाण में चली गई, किसके गैल लग गई यार, कौन था वो, कौन नहीं था, और के प्लान कर रखे थे उसने, हमने के बेरा इस बात का, इसने भी ना बेरा। मैं तो चल इतनी ना बैठती है तो उसतै हर चीज पूछा करती है। मौका बैठ गया आज। तू सारे बदले मेरे तै आज लेना चाहवै थी। किसके घर बारात आवै, तू तेरे घर ने सारे बदले काट लिया। इसके घर, इसके घर करोगे? मैं ब्याही आ रही हूँ, मेरा घर कोन्या के यो? ब्याही आ रही हूँ, तेरा घर हो तो तू संभाल के रखा। नू बेइज्जती ना करावा मेरी। लड़ाई भी तो रिश्तेदार सुणन लाग रहे हैं, ये भी। सुणन लाग रहे हैं। हम गैल हमारी कोई गलती है कोना, हमने नुआ ना बेरा, खड़े खड़े आड़े के करो। तू मन्ने तो नू बता दे, हाँ, के कहूँ अगले ते? ले जाओ बारात उल्टी। इब मेरे धोरै जवाब होता तो मैं आपने थोड़ा ना बताती, मैं पहले जाके उनने कह देती, म्हारी छोरी चली गई। और तो कुछ तो करना पड़ेगा, सोच लो ना, के करांगे, बारात उल्टी चली गई तो फिर। जाऊँ हूँ मैं उनका दौर दिखा। कहूँ थी ना, तेरा बाप जीण नहीं देगा। और गलती इसकी भी कोनी है, गलती तो मेरी परवरिश में है, किते ना किते कमी रही है। मैं वो संस्कार, वो प्यार ना दे पाई, वो हर चीज मेरे तै बहुत बताती। मेरी गलती है। दोष देने लग तो किसने दोष दूं? तेरे बाप ने मेरे ना, मेरे ऊपर सारा दोष भीतर जाओ। मेरे मुंह कान के देखण लाग रहा, माला मूला काढ लिया था? अरे, ले आऊंगा। लिया होगा तो एक बार देख तो ले, तैयारी तुरी होगी यार। टाइम लाग रही। राम राम जी। करो हुण तैयारी, क्यों लेट करण लाग रहे सो? काम करना सो करना, उनका आकर कर ले सो काम, भज ले सो राम। चौधरण, अब तो एक बात करनी थी। हाँ, बात कर ल्यो, दो कर ल्यो बात तो, फिर वाए बात सै, क्यों हमने देर करण लाग रहे हो? इतनी ढील का तो कोई काम में कोनी। जीजा, ये बन गई, वो बन गई, हिचकिचाओ क्यों है? बता दो इनने। बन गई, वा बन गई। के बन गई? हाँ चौधरण, कहूँ तो किस मुंह तै कहूँ चौधरण, मेरे कर्म ए माड़े, और किस मुंह तै बताऊं, जिसकी छोरी फेरे होण तै पहले फाट ठा जे, वो के बोलण जोगा रह जे? के बोलण लाग रहा सै? अरे हमने तो पहले तै ही दिखा था, तेरा गया गुजरा खानदान सै, उसके लक्षण ही दिखे थे। इतने महंगे लहंगा चुन्नी लेने सै, इतने फलाने लेने सै। अरे बात सुने, तेरा इज्जत थी ए कोन्या, आगी समझ में? तन्ने खानदानी घर टकरा गया था, पर तेरे कर्म कड़े सै। इब न्यू बता, हम के मुंह दिखावांगे? और बेशरम लुगाई, जिस घर में माँ बेटी हो, तो बेटा बेटी की तो गुरु होया करे। तू किच्छू होती, तेरी भी माँ ऐसा पाओगी, इसे बिगड़े खानदान की तू सै। छोड़ दे, किसी बात करण लाग रहे हो? कौन माँ अपनी बेटी ने भजा कर राजी होगी? और जबकि बारात सिर पर खड़ी है म्हारे, पर मैं यो काम करूंगी के? और चौधरण, निकरमा जाम जा और निकरमा आ जा, भुगतना पड़या करे, म्हारे जामगी वा। बेशरम सो तम, बेशरम है, किमे शर्म को लिहाज कोई ना थारे, और म्हारी दी तार। ठीक है। क्या करे ना, भले उतर गी लोई, क्या करेगा कोई, थारे तो शर्म लिहाज सै कोनी, तम तो बेशरम सो। माँ, रुक जा ने। ठीक है चौधरण, जिसके लागे वो ही जाणे है दर्द के चीज हो। थारा दिन सै कहण का, सुणा ल्यो और किमें सुणाओ। इतनी ब्याह में गमा गम होया करे सै, उसने पाठाण का मौका मिल गया सै, थारी ए सै। अच्छा आएगा ये खानदान में, मैं कद्दे भी बावड़ के भी ना देखूं और ना भी किसी ने। सारे मैं तो कहूं सूं, भगवान इसा गाम में रिश्ता भी नहीं होना चाहिए। चले छोरा, आगे नोले गाड़ी मोड़ ले, इमा ना धरे ही बड़े। चौधरी, हाँ ना, गलती होगी। अरे इतनी बड़ी गलती कर रखी है हमारी छोरी ने। हम तो हाथ जोड़ के माफी मांगा, आपके चरण धो के पीवा ना, जब भी हम तो माफी के लायक हो ना। तो के करा, बालका के बेरा औलाद किसकी निकम्मी निकल जा। हमने ना बेरा था हमारी छोरी नू हमारे सिर पर खेल जाएगी। ये बेरा पाट गया ना, बतेरी होली थारी। अर घणी ए सुन लिया हमने। चल टिंगर, मोड़ गाड़ी ने, आजा साइड देसी। चल सुखी। बेटा, मैं माफी के लायक तो कोनी, फिर भी हो सके तो मन्ने माफ कर दिए। जब तेरा बाप जिंदा हुआ तो वो मेरी भावना ने समझा, मेरी परिस्थिति ने समझा कि मेरे गैल बन के रही। जे तुम राजी हो तो दूसरी छोरी है, उसके गैल फेरे गिरवा दूं। आप हाथ ना जोड़ो, आप बड्डे हो म्हारे। अर चलो, आपकी बात या मन्ने मान भी ली कि आपकी दूसरी लड़की तै मैं ब्याह कर लूँ, मैं दे दूंगा या कुर्बानी। पर आपने एक बार अपनी बेटी तै भी पूछी है, अगर जब वा राजी है तो ठीक सै। हाँ। ऐसा ना हो के मन्ने बस थोड़ा सा टाइम दे दो और ही ब्याह की तैयारी करवा दे। और आप चिंता ना करो, मेरी माँ ने जाने अनजाने में आप पे बहुत कुछ कह दी। मेरी माँ ने मैं समझाऊंगा, मैं मनाऊंगा। इतना तुम मना लो और तू छोरी ने तैयार कर। इतना थम मनाओ जी, मैं करूँ तैयारी। टिंगर का भी करड़ा काम रहा, नू कोन चाल के आ जा। जड़ गड़ गी थी तेरी उड़ै, हैं? अक मेहंदी लाग गई तेरे पायां के, सरका ही कोन्या। होलिया बकेड़ा के होना था वो। ना माँ, इब्बे बहुत कुछ बाकी रह रहा है। और भी रह रहा सै के, चल उसका डुबाना है कि मैं और कसर रह रही सै के? ताई, एक बार सुन तो ले इसकी तू। सुन के तो राजी है ही नहीं। सुन ली। और आज ती माँ मैंने तेरी सारी, तेरी ये तो सुनी है, आज मेरी भी सुन ले। हाँ, बोल। तेरे संस्कार हैं, गलत कोना करे तेरा बेटा किमे। बात के सै वा बता। बात या है, जो आज इनके गेल्या कहानी बन रही, जो इनकी सिचुएशन हो रही है, जो अपण बाहण होंदी और वा न्यू चली जांदी तो अपणे ऊपर के बीते हो। छोरा, हद तै घणा बोले है। बोलूं हूँ माँ, मैं मान गया इस चीज ने, क्योंकि आज ती मन्ने किमे कही कोन्या। तू कहा करती ना, स्याणा हो गया। तो थारे लाड प्यार संस्कारां तै स्याणा होया हूँ। और आज जो उसके बाबू के हालात देखे ने, मेरे आगे हाथ जोड़ लिए माँ। Our new कहे, उसने तो जो कुछ कर दिया सो कर दिया, पूत का पूत लेकर जा रहा, माँ मान गए। अर तेरे ती बताने की जरूरत कोनी, तन्ने देखे ही है दुख, आज वो दुख इनके ऊपर आ रहा है, तो न्यू छोड़ के जाओगी तू? पर बेटा, कहना के चाहस तू? माँ, मैं कुछ नहीं कहना चाहता। भाई, तू ये सोच के देख एक बार, अगर आप न्यू के न्यू घरां चले गए तो इज्जत है ना गांव में मेरे बाबू की, लोग थूकेंगे माँ। सही कहे। सारी इज्जत माटी में मिल जाएगी, न्यू कहेंगे छोरे में किमे कमी थी। ठीक कहे बेटा, मैं तो बेटा आली सूं, पर वो बेटी आले सैं, उनका दिल में के गुजर रही होगी। जब उनका घर तै बेटी भी गई, हर गाम राम और आपां सारे थुकणिये मिलेंगे। मैं तेरा आगे हाथ जोड़ूं, उन्ने सिर्फ एक ही बात कही है कि उस छोरी ने तुम्हारी गेल्या जो कर दिया सो कर दिया, पर इस दूसरी छोरी ने अपना लो। मन्ने तो कह दी माँ, इब्बी भी आप एक बार पूछ लो, वो उन तै बात करे हैं, बाकी जो फैसला होगा वो बेरा पाट जाएगा। बेटा। और तू न्यू छोड़ के ना जावे, की चलांगे आपां, समझ ले माँ। सही कहे। आज, आज मान ले, चल। मान ली बेटा मन्ने, अर मेरे समझ में भी आगी। सही कही है। बोल्या, अपनी लागी एक में, दूसरे की लागी भीत में। चाल बेटा। मन्नै ताई पे पूरा विश्वास था, मान जाओगी। अर ताई, ये तो नहीं नाटेगी ना? अरे, हाथ नहीं लगाना दारू का बिल्कुल भी, छोड़ दे। नशे बहुत बुरी चीज हो सै। ठीक सै ताई, तेरी कसम। बेटा। हाँ बाबू। हाँ, एक बाप नै एक बेटी तै काम पड़ गया। जब मेरी एक बात मान ले तो कहूँ। बाबू, थारी सारी बात मेरे सिर माथे है, कदे कोई बात कोन टालूं। बोलो, के बात है? तो बेटा, तन्नै घर की सिचुएशन तो देख ली, के हो रही। मन्नै नू बता, बाहर ना आगे बरात खड़ी, छोरा सेहरा पहरे खड़्या, अर तेरी भाण नू नाक कटा गी। तेरे एक बाप का के जीना रह जाए? बाबू, देख, इतनी बड्डी तो ना हुई हूँ कि तेरे फैसले के स्यामी कुछ बोल सकूं, पर मन्नै नू बेरा है कि तम जो करोगे ना, वो ठीक करोगे। पर तेरी बेटी तेरे साथ है। बेटा, मन्नै माफ कर दिए। बाबू, हाथ जोड़न की जरूरत कोनी, तेरी बेटी हूँ। मजबूरी में अपनी इज्जत बचाण की मारी तेरी बलि देण लाग रहा। इस छोरे तै तू ब्याह कर ले, अपनी भी इज्जत बच जाएगी और उनकी भी बच जाएगी। बाबू, हाथ ना जोड़े, तू तेरी बेटी तै कहेगा ना, वा तो भी मान लेगी। ज्यूकर तू करेगा ना, मैं तेरी गैल हूँ बाबू। बस बेटा, यही चाहूँ तो। ये तो हो गया। आ जाओ, खाना खा लो, खाना तैयार हो रहा है। बस, खा रखा हमने खाना, फटाफट विदाई की तैयारी करो, वो ही बहुत सै। देख लो जी, अगर कोई मन मुटाव है, मन में कोई सी बात है, तो नू है, इब्बे बता दे। किसी बात करो जी, मेरी माँ का स्वभाव ऐसा है। अर माँ, छोड़ दे इन बातां नै। छोड़ दी बेटा, ठीक सै, फटाफट बस। जी, मान लिया जी आपने सारी बात, छोड़ दी, थाली पे बैठ जाते, नू नहीं जाए। अच्छा। चल ताई, आ जाओ।